शिव गुरु। सबसे पहले शिव गुरु के प्रणाम बा, मैया पार्वती के प्रणाम बा, हरिंदर भैया के प्रणाम बा, नीलम दीदी के प्रणाम बा। आप सब जितना गुरु बहिना हमरा के यूट्यूब के माध्यम से सुना तनी, आप सबके भी हमार प्रणाम बा। आप सबके बीच फिर से हम एगो शिव चर्चा कथा लेके आ गइल बानी। ई कथा देखी एगो बेन के बा और शिव गुरु जी के बा। उम्मीद करतनी है दीदी की शुरू से लेके अंत तक सुनम तो ये कथा आप सबके पसंद जरूर आई। काहे कि सब कथा से हटके ये कथा थोड़ा अलग बाटे, बहुत आनंद आई ये कथा सुनम आप सब तक। देखी एगो गांव में दीदी एगो पंडित जी रहतरे, पंडिताइन रहतरी। पंडित जी पंडिताइन परिवार में दो ही लोग बा और पंडिताइन के शादी के कुछ टाइम निकल गइल बा, बीत गइल बाटे। पंडिताइन के देह से, पंडित जी के देह से दीदी कोनो बाल बच्चा नहीं खे। पंडिताइन और पंडित जी शिव गुरु के परम भक्त रहलो। धीरे धीरे थोड़ा समय बीतल। अब देखी कि अचानक पंडित जी के तबीयत खराब हो जाता और पंडित जी के देहांत हो जाता। पंडित जी मर गए तो देखी पंडिताइन बेचारी अब अकेले बच गईली। बड़ा रोवत रहली और अपना दिन के कोसत रहली कि हमार शादी भइला इतना दिन हो गए और हमरा दिन से कोनो बाल बच्चा नहीं खे। आज हमरा के पंडित जी भी छोड़ के मर गई। एकरा बाद हमार का होई। अब देखी सब लोग अब दाह संस्कार के अब लागल तैयारी करे। कुछ देर में अब दीदी दाह संस्कार हो गई। पंडित जी के ना रहला पर देखी अब पंडिताइन के मन लागे ना, हर घड़ी शोक में डूबल रहस कि हमार दिन दुनिया कैसे पार लागे। एक दिन का होता शिव गुरु के फोटो के सामने बैठा रहली और टप टप रोवत रहली, आंसू बहावत रहली। शिव गुरु से हाथ जोड़ के कहत रही कि हे महादेव, ये हम नहीं जानत कि हमरा पंडित जी के का भइल और अचानक देहांत हो गई। हमरा तो कोई नहीं खे। एगो हमरा के बालो बच्चा बेटियों देले रहती तो ओकरा के देख के हम जी लेती कि अब हमार का हुई। अब देखिए वैसा एगो गाना के भाव लागता। दुखावा से बैठल बाड़ी हारी हो, पंडिताइन मनवा मारी। दुखावा से बैठल बाड़ी हारी हो, पंडिताइन मनवा मारी। मनवा के मारी पंडिताइन मनवा मारी। दुखावा से बैठल बाड़ी हारी हो, पंडिताइन मनवा मारी। मैया पार्वती जी रहनी। अब ये सब पंडिताइन के देखी दुख सुन के मैया भी शांत हो गई। महादेव से कहनी कि महादेव जी देखी पंडिताइन जे बाड़ी उतर और शिष्या है और और शिष्या दुख में बाड़ी। ई देख के हमरा अच्छा नहीं खेला। पंडित जी मर गई लेकिन पंडिताइन रोवत तारी कि कोनो हमरा एगो बाल बच्चा रही तो हमार दिन पार लग जाई। अब का होई, रउआ तो सबकर मालिक बानी। अब रउए कोनो उपाय करी, हो सके कोनो बहाने एगो बाल बच्चा मिल जाई। तब पंडिताइन के दिन कटे लगे। महादेव जी कहनी कि देखा पंडित जी तो बाड़े ना, पंडिताइन के हम कोनो बेटा बेटी तो दे नहीं खी सकत। अगर ऐसन चमत्कार हो भी जाई तो देखा गांव नगर में लोग पंडिताइन के रहे ना दी और कौन कौन बात बोली तू नहीं खो जानत। लेकिन हाँ कुछ ना कुछ हम जरूर सोचतनी। पंडिताइन अब रात बीतल, सुबह उठतरी देखतरी दीदी कि हाथ में दहिना हाथ में एगो गिल्ठी बनल बा, झलका हो गइल बा। आ धीरे धीरे अब उ झलका बढ़े लागल। पंडिताइन के बात समझ कुछ आवे ना कि आखिर का भइल बा। उ झलका देखी दर्द उरद भी ना करत रहे। पंडिताइन सोचले कि अपना से भइल बा तो ये अपने से ठीक हो जाए। ए दीदी देखी धीरे धीरे अब वो बढ़े लागल। 9 महीना बीत गई। जैसे कि देखी पेट में बच्चा रहेला और 9 महीना बाद ठीक होखेला। वही तरह सोची कि पंडिताइन के हाथ में एगो फोड़ा भइल बा और 9 महीना बाद फोड़ा फूट गई
अब फूटता तो ओकरा में से एगो बेंग निकल के कूदता। पंडिताइन अब देख के हैरान कि अरे ई तरह रख झलका गुलठी रख आ एकरा में से कूदता बेंग, ई कैसे हो सकता। लेकिन देखिए वो बेंग के पंडिताइन देख के सबूर कर लेली। सोचा तारी अरे कि दुनिया में सब लोग के बाल बच्चा बा, ई हमरे तन है, ई हमरे हाथ है कि हमरा हाथ से ई बेंग निकलल बा तो हमारे बेटा से कोनो कम नहीं खे। पंडिताइन खुश हो गईली, वो बेंग के लगली देखे और वो बेंग कहीं जाओ ना, पंडिताइन के आजुए बाजुए में रहो। देखी बेंग से दीदी वो पंडिताइन के लगाव हो गई, बहुत प्रेम हो गई। अब वो बेंगवा के पंडिताइन जे रहली दीदी वो बेटा माने लगली। अब धीरे धीरे बेंगवा थोड़ा बड़ा हो गई, पंडिताइन शिव चर्चा में अब जाए लगली। सब लोग देखी अब जानत रहे कि वो बेंगवा जवन बा पंडिताइन ओकरा के बेटा मानेली, सारा लोग जानत रहे। पंडिताइन अब शिव चर्चा में जाए लगली। अब वो बेंगवा के लेके शिव चर्चा में जास। अब बेंगवा देखी बेंग तो कबो अस्थिर रहेला सना, बेंग का करे कबो कूद के प्रसादी में चल जाए, कबो महादेव के फोटो पर चल जाए, एने ओने छौकत रहे। अब वही में देखी कि एगो गुरु बहिना रहली थोड़ा नाराज हो गईली कि अरे पंडिताइन आवेली वो बात ठीक बा, लेकिन हई बेंगवा के काहे लेके आवेली, ई एने ओने कूदताटे, सारा तहस नहस कर देता। शिव गुरु के जितना प्रसादी बा ओकरा में कूद जाता, फटौओ पर कूद जाता। अब देखी दूसरी एगो गुरु बहिना रहली कहली कि अरे मत बोला, पंडित जी मर गईले, पंडिताइन के हई बेंगवा में जान बसेला, कहबो पंडिताइन के बुरा लागी। और पंडिताइन एकरे के देख के जिएली मरेली, एकरे के देख के खुश रहेली कि अरे जाए तो कोनो बात नहीं खे। अब देखी दीदी पंडिताइन शिव चर्चा पे घर आईली, प्रसादी लेके बनैली, खैली, देखी सुत गईली। सुबह देखी जब होता तो नैहर से भतीजा आवता रे, पंडिताइन जे रहली उनका भाई के लड़का आवता रे कार्ड लेके अइले और पंडिताइन के कहले कि ये फुआ हमर शादी तय हो गई बा, बाबूजी हमार शादी ठीक कर देले और हई दिन तारीख लिखल बा कि हमरा तिलक से पहले तहरा आ जाए के बा। पंडिताइन कहले कि बाबू ठीक बाटे, उहो जानत रहले कि बेंग जौन बाबू फुआ के लड़का है। कहले भतीजा कि ये फुआ एगो बात कही। कहली पंडिताइन कि हाँ बाबू बोला ना। सुनो फुआ तू अइहा, लेकिन हई बेंग के लेके मत अइहा, काहे कि हमार शादी तय हो गई बा और बेंग के लेके जाइबू तब जहाँ तहाँ लोग का ना बात करी कि तू बेंग के रख के अइहा, बेंग के लेके मत अइहा। पंडिताइन कहली कि बाबू देखा हम तिलक से पहले तो ना आए, लेकिन तिलक के दिन आए, काहे कि तिलक के दिन कोनो व्यवस्था करम बेंग के और एक दिन ला हम आई, फिर तहरा घरे शादी बियाह हुई तो फिर हम आ जाई, बेंगवा के देखी। भतीजा कहले कि ठीक बा फुआ चल गई। अब देखी तिलक के दिन दीदी नियर आ गई, अब जाए के तैयारी में बाड़ी पंडिताइन। का कहली बेंगवा के तिलक वाला दिन एगो छैटी से ला के तोप दिहली कि बेंगवा के छैटी से तोप देता नी आ हम जाता नी तिलक देख के आई तब बेंगवा फिर उघार दे हम। अब छैटी से तोप देली, तैयार और होखे लगली अपन। अब बेंगवा देखी छैटी के अंदर दीदी उत्पात मचैले बा, कूदता अभी तर तैयार होके निकल तारी घर से। अब बेंग उमरा का करता कि कूदत उ छैटी हटा देले बा आ गाड़ी आइल बा बुलावे खतरा फुआ के, उ गाड़ी में जाके कूद के बैठ जाता। अब देखिए दीदी बड़का कोनो आदमी जब जाला तो आँख से दिखाई देला, अब हेते जाके बेंग के देखता, वो बेंग जाके अपना माई से पहले पंडिताइन जे रहले उनका से पहले गाड़ी में घुस के बैठ जाता सीट के नीचे। पंडिताइन बैठली चल गईली नहीं और पंडिताइन जाना तारी कि हम ओकरा के छैटी से तो तोप के आइल बानी। अब उतर तारी नैहर जाके, अब सभी लोग सेवा में जुटल बा कि हई पानी है हई नाश्ता है। अब देखी बेंगवा गाड़ी में से कूद के पंडिताइन के पास चल जाता। अब नजर पड़ल बैठे सबके। अब लइका कहत रे जेकर बियाह रहे के फुआ तहरा के मना कइले रहनी
कि तू बेंगवा के लेके मत अइह, लेकिन बेंगवा के लेके आ गइलू। कहत रही कि बाबू हम तो एकरा के छैटी से तोप के आई रहनी हम, अभी कैसे हटा के आ गइल बा ई हमरा खुदे नइखे बुझात कि हम बेंगवा के लेके घरे जाता नहीं। अब देखिए दीदी भौजाई लोग लागल माना करे कि दीदी अब तो शाम हो गइल बाटे, अब रउआ जाके का करम, आ गइल बने बेंग कौनो बात ना कि अब रउआ आइल बानी तो तिलक उलक के काम काज कइल जाओ, परेशान मत हो कि बेंग के एने उने कहीं बंद कर दे, हम तिलक चढ़ जाई ओकरा बाद कौनो दिक्कत नहीं है। देखिए अब का कइली, एगो घर में बेंगवा के घुसा के बंद कर दी हली। तिलक चढ़ावे सभे तिलकहरो लोग आइल बा, तिलक चढ़ता और तिलक चढ़ के दीदी देखी चुमावन करे जाला लोग। अब सभे चुमावन करे खातरा चढ़ल बा कि हाँ स्टेज बनल बा ओकरा पर चुमावल जाओ लइका के। अब देखी ना बेंगवा अब पता ना कैसे निकल के आ कूदत कूदत जाके उ लइका के अंजूरी में जौन चाउर रखल बा ओकरा पर कूद के बैठ जाता। अब सब लोग परेशान हो गइल कि अरे बेंगवा पता ना कैसे आके अंजूरी में बैठ गई। अब ओकरे में देखी लोग लागल चुमे आ गाना लागल लोग अब गावे, सखी लोग जो रहे गीत गावता, अंजूरी में कूदिए के आइल हो संगे बेंगवा चुमाइल, बेंगवा चुमाइल संगे बेंगवा चुमाइल, खुशिया से आज पागल आइल हो संगे बेंगवा चुमाइल, अंजूरी में कूदिए के आइल हो संगे बेंगवा चुमाइल। अब देखिए सभे गीत गावता, अब तो चुमावन खत्म हो गई। अब लइका जब अइले तिलक से तो नाराज हो गइले कि अरे माई हई बेंगवा ए फुआ ई बेंगवा के तहरा कहले रहनी के बढ़िया से रखे के कूद के अंजूरी पर बैठ गई रहल। अब सभी लोग लागल कहे कि छोटहन बेंग रहलक ह, केकर नजर पड़ल होई केकर नजर ना पड़ल होई कि मत परेशान मत होख। अब तिलक के देखी एक दिन बीतले हल्दी के रस्म बाटे, भतीजा कहले कि फुआ बेंगवा के ठीक से रख, ई देखो हमरा तिलक में आके नहस तहस कैलस, लोग के नजर ना पड़ल कौनो बात ना। अब देखा हल्दी उर्दी बर बारात में एकरा ना रहे के चाहिए, कहले कि ये बाबू ठीक बाटे। अब पंडिताइन देखी अब हल्दी वाला दिन का करत तारी कि ओकरा के एक जगह बंद कर दे तारी कि कहीं जाई आई ना, आ खुद के ऊ पहरा करत रही कि बेंगवा जाके इन्होंने भंग मत करो। अब देखिए दीदी हल्दी के अब रस्म चालू हो गई बटे, सब लोग सखी सहेली जितना लोग बा अब हल्दी लगावता वो लइका के, अब बुलावता लोग फुआ के तो सोचे तारी कि जाता नहीं पट से हल्दी लगा के फिर हम चल आए। अब देखिए जैसे जाता रही पंडिताइन हल्दी लगावे, बेंगवा पीछे पीछे से निकल के वो चल जाता। अभी जैसे हल्दी लगावा तारी बेंगवा लागल जाके उ लइका के देह पर कूदे, अब जहाँ तहाँ कूदल, अब वो हल्दी से पियर हो गई, हल्दी के चुमावन खत्म भइल। अब सब लोग अपना काम काज में अझुरा गई। फिर भतीजा कहले कि फुआ ई तो बेंगवा बड़ा उत्पात मचावता कि हम का करी हमरा नहीं समझ आवत। फिर कहली पंडिताइन की भौजी हम बेंगवा के लेके जाता नहीं कि 2 गो 3 गो तक काम काज में कांड कर देलक, अभी बर बारात में रही तो ई का करी कि हम नहीं चाहत कि हमार बेंगवा रह के कोनो काम बिगाड़े। तब देखी भौजाई कहतरी बहिन लोग रहे और भतीजी रही सन सबे, अब सभी लोग लागल कहे कि अरे अब ना करी बेंगवा गलती की, अब बढ़िया से रखल जाई, बारात हो जाई कनिया आ जाई ओकरा बाद भले चल जाई हो कि ऐसे जइबू फुआ आधा अधूरा में तो अच्छा लागी नहीं। अब देखिए दीदी बर बारात वाला दिन आ जाता, जहिया बारात निकले के बा सभी लोग अपन पेनहता ओढ़ता तर तैयारी करता बाराती जाए के। पंडिताइन के मन में लगा था कि हमार बेंगवा मत कूद काद के इन्हें चल जाओ। अब देखिए तो परेशान हो गई रही बेंगवा से, लेकिन बेंगवा बेटा रहे ओकरा के बेटा से ज्यादा मानत रहली, ओकरा के कुछ कर भी ना सकत रहली। सभी लोग तैयार होता, पंडिताइन का कहली कि एगो बड़की छैटी रहे, अब ओकरा से लाके तोप दिहली, आ तोप दिहली ओकरा ऊपरवा से ईंटा रख दिहली कि अब बेंगवा के देखतानी कैसे उघार के चल जाई। बड़ा हर काम काज में लबर लबर करता,
तब तो बड़का छैटा से तोप देले बनी, ईंटा ध देले बनी। अब बेंगवा यही में रही। अब लगली पंडिताइनों तैयार होके, सब लोग लागल तैयार होके। अभी दीदी देखी का होता कि वही बाराती में लड़का सब आई रहसन, और लड़का सबके जानते बनी कि कतहीं जगह मिल जाए, कुछ मिल जाए, वो अपना खेले से मतलब रखेला सन। अब देखो दरअसल की ईंट धइल बा, छैटा से तोपल बा। अब ओकनी के पता ना रहे कि एकरा में का बा। वो अपना खेले खेले के धुन में अब का करत रसन, छैटवा उघार देता रसन। अब बारात निकलता, अब बेंग देखी, अब ओकरा में से तो निकल गई, आजाद हो गई। अब पंडिताइन जानत रही कि हम तो बेंग के तोपले बानी, अहो पेन होड़ के अपन परछावन करे निकलता रही, सभे लोग निकलता। अब बेंगवा धीरे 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 कूदत कूदत दीदी देखी परछावन में चल गई। अब परछावन सभे लोग कइल, सब लोग निश्चिंत रहे कि अरे बेंगवा तो घरे बाटे। पर परछावन भइले दीदी देखी, सब लोग बैठे के बढ़ले बा, तले बेंगवा गाड़ी में कूद के आ सीट के नीचे जाके बैठ जाता। परछावन हो गई, दुल्हा गाड़ी में बैठ गए, सब लोग गाड़ी में बैठ के गाड़ी खुल गई। अब लड़की वाला यहाँ गाड़ी जाता। अब देखी लड़की यहाँ बारात जब जाता तो सभी लोग निकलता, लड़की के दरवाजे बारात ला गई। दुआर पूजा चालू हो गई, दुआर पूजा होता। और फिर दुआर पूजा जब खत्म हो गई तो शादी के आप सब जाना तानी दीदी कि बहुत सारा रस्म होखेला। अब वो करत धरत सुबह हो ही जाला। अब बेंगवा चुपचाप छुप के बैठा रहे अंगना में। गुरहेती औरती सारा हो गई, सब ने खत्म भइला के बाद अब देखी दीदी सेनुरदान के टाइम आ गई। और सभी लोग लागल कहे ए बउआ सेनुर ले और सेनुर करी, काहे कि सेनुरदान के टाइम बीत जाई। बेंगवा रहे वही जा, लड़का उठाता है। दीदी देखी बेंगवा धीरे धीरे कूद के पास में आ गई, सिन्होरा खुला रहे। अब छौक के ओकरा में सिन्होरा में जाके कूद गई। अब बेंगवा सिन्होरा में से जब कूदल तो लड़की के वहां से कूद के लड़की के मांगी पर बैठ गई। मांग पर बैठ गई और पूरा लड़की के मांग सेनुर सेनुर हो गई। वो भतीजा नाराज हो गए कि बेंगवा सूरज से हमरा सते अति करत आवता, काहे कि हर पूजा पाठ में हर रस्म में ई बाटे सब चीज के भंग करत आइल बा। बचावत बचावत हम यहाँ तक कहनी, लेकिन सब काम भइला के बाद, सब रस्म भइला के बाद ई लास्ट काम जौन कइल जाला सेनुरदान, ई कहिए देलक। अब देखी वो भतीजा जे रहले भड़क कइले। अब सभे लोग लागल पूछे कि ये बाबू ये बेंग कहाँ से आई, खई बताई। अब लगले बतावे कि हई बेंगवा जवन है ना, ई हमरा फुआ के लड़का। अब मारो में सभे लोग रहे, सखी सहेली लोग रहे, सब लोग लागल अब ठाठा मार के हंसे कि बेंग इनकर फुआ, कि बेंग कैसे इनका फुआ के लड़का हो सकता। अब सारा कहानी सबके बतैले कि हमार फूफा जी जे रहनी वहाँ के कोनो बाल बच्चा ना रहे, हमारा फुआ के फूफा जी हमार मर गई नी। और फुआ जी हमार है शिव गुरु के बहुत बड़ी भक्त है, परम भक्त है। अब शिव गुरु के देन से हाथ में वो फोड़ा भइल, झलका भइल, वही से ही बेंगवा भइल बा। तब से हमार फुआ एकरा के बेटा मानेली, और कहीं भी जाली आवेली तो एकरा के लेके जाली आवेली। और ई बेंगवा में हमरा फुआ के जान बसेला। ई सारा बात देखिए दीदी, वो लड़की सुना तारी, वो लड़की जे रहली वो शिव गुरु के भक्त रहली, और गुरु जी के ज्ञान ले रहली, वो शिव चर्चा करत रहली, महादेव के पूजत रहली। सारा बात सुनली कि इनका फुआ के लड़का है। अब एने सब कोई लागल लड़की के समझावे, लड़कों के समझैला कि अरे बेंग हाँ, कीड़ा फतिंगा कूद जाए तो उससे का भइल बाटे। अब तो माने के तैयार दुल्हा रहले ना, लड़की सब बात सुनत रहली। अब देखी सखी सहेली लोग जानल की फुआ के बेटा अब लागल सेनुरदान के अब गीत गावे बेंग के लगा के कि बेंगावा के धैलस खुद बूदी हो गइल से नूरे में कूदी। बेंगावा के धैलस खुद बूदी हो गइल से नूरे में कूदी, से नूरे में कूदी गइल, से नूरे में कूदी। दुल्हा के हेराई गइल बूधी हो गइल से नूरे में कूदी। बेंगावा के धैलस खुद बूदी हो गइल
अब सब लोग समझावे लगल लड़की के। लड़की कहली कि अब बेंग वो हमार पति बाड़ी, कि रउआ सब भला बुरा मत कही कि वो बेंगे से हमार लिखल रहे बियाह होखे के। हम कतही बियाह ना करब और इहे बेंग के हम अपन पति मानब। हमार दिन दुनिया अब जैसे भी महादेव लिखले हुए इन्हीं से पार लागे। देखिए दीदी, दुल्हा अब सारा बात सुन ले, कहले कि कोनो बात ना, बेंग में बियाह कइले बा, हमरा फुआ के अच्छा खासा घर दुआर बा और जर जमीन बा, खेती बाड़ी बा, कुछ के हमरा फुआ के कमी नहीं खे। और लड़की कहत अरी कि जब हम इन्हीं के पति मान ले बनी, अब बेंगो लबर लबर करके जब बियाह कइए ले बा, तो ई बेंगे के संगे अब विदाई हुई। अब देखिए दीदी, बेंग गइल रहे छुप के बाराती, सीट के नीचे घुस के, लेकिन जब उन्हें से दुल्हन बड़ी साथ में तो सीट के ऊपर बैठ के आ दुल्हन के बगल में बैठ के अब विदाई हो गई। थोड़ा देर में बारात लड़का के द्वार पर आ गई। अब सभी लोग लागल कहे कि दौरा लाव लोग दुल्हन के डेग थाना के घर में लेके चलो लो। अब वही गड़िया में लड़का बैठा रहले, दूल्हा भतीजा जे रहले, कहले कि ये फुआ एहिजा दुल्हन उतरिए नहीं। कहले कि का भइल? कहत रहे कि देखा एहिजा ई दुल्हन ना उतरिए, ई गाड़ी तहरा घरे जाई और ये लड़की जे बाड़ी दुल्हन बाड़ी ई तहरा घरे उतरी है। अब पंडिताइन हैरान सुन के कि आखिर ये कहत कथी बा। पूछलिए बाबू काहे? कहले भतीजा के फुआ तहरा के हम शुरू में माना कइले रहनी, कार्ड जब देले रही तब वही माना कइले रहनी कि फुआ ई बेंग के लेके बेंग ऊंची मत लेके आई है कि हमरा काम काज में आई कुछ ना कुछ गड़बड़ कर दी, से चीजें बेंगवा कहिए देलक। अब ई बेंगवा धीरे धीरे अभी पता न कैसे गाड़ी में बैठ गई रहा, जाके सब वहाँ नेग चार हो गई रहा, गुरहथी हो गई रहा, लास्ट टाइम से नूरदान के रलख। आई बेंगवा पता नहीं केने छुप छाप के बैठा रलख। आ जैसे सिन्होरा के डब्बा खुलल ख, ई बेंग सिन्होरा में बैठ के लड़की के माथ पर बैठ के बियाह कर ले बा कि हम ए दुल्हन नहीं लेके आईली, बेंग लेके आई बा। फुआ लगली समझावे कि बेटा पागल हो तू, ई बेंग लड़की से बियाह करी? अरे तू तो समझदार बड़ा, नहीं समझदार कि कोनो बात ना गलती कैले बा बहन, लेकिन बियाह है लड़की से समझ तहार भइल बा। अब कहत अरे भतीजा कि ना फुआ, भले खर्चा हमार लागल ख, सब चीज पैसा कौड़ी हमार लागल ख, लेकिन बियाह तो ई बेंग के भइल। कहले कि ना उतरी लड़की है जा, तू चला अपना घरे। अब सब लोग गाड़ी में बैठल जितना हित नात रहे सभी लोग अब पंडिताइन के घरे जाता। लड़की भी अब लड़की के गाड़ी पंडिताइन के घरे गई। अब इस सारा बात पूरा टोला मुहल्ला में फैल गई रहे पंडिताइन के गांव में कि पंडिताइन के जौन बेंगवा बेटा रलख ऐसे ऐसे जाके पंडिताइन के नैयर भतीजा के बियाह में ऐसे करके लड़की लेके बियाह करके आई। अब सब लोग बूढ़ पुरनिया सबे सुन के हैरान कि अरे हमनी का सुनता निसन। अब देखिए दीदी, जेकरा उ दुल्हन ना देखे के उ बियाह में ना जाए के उहो लोग गई रहे कि दुल्हन लेके बेंग आइल बा, तनी देखल जाओ कि कैसन लड़की लेके आइल बा, ई बात सही है कि झूठ है। अब सभी लोग द्वार पर पहुंचल बा, लड़की के गाड़ी द्वार पे जाके लागल बा पंडिताइन के। पंडिताइन उतरल बड़ी गाड़ी से। अब सब लोग देखिए वही में कोई हंसता कि अरे ई बेंग में तो बड़ा तेज बा, ई बेंग होवे और जाके लड़की से बियाह क के लाइल बा। अब सभे पंडिताइन के गांव में टोला में सब लोग खुश रहे। अब देखिए सभे लोग वहाँ गाना गावत लड़की उतारे के बेरा, डेग डालो ये बेंग डेग डालो पंडिताइन के बेटा नु है, डेग डालो ए बेंग डेग डालो पंडिताइन के बेटा नु है। और देखिए वही में सभी लोग हंसतो बाटे और भीड़ इतना बरियार रहे वो बेंग के देखेला। अब सब एक दूसरे में बात करे कि अरे ये कौन चमत्कार होता है, ये समझे नहीं खे आवत। सब लोग परेशान रहे। अब वही में फिर सखी लोग गाना गावता, तले पुखरा कूदत रहल दुल्हन
कैला ए बेंग दुल्हन लेके अइला, कमाल कैला ए बेंग दुल्हन लेके अइला। अब सबे देखी उतारता बेंग छौक छौक के दौरा में कूद जाता रे, पीछे पीछे अब लड़की जाता री। अब डेग फना के सखी सहेली लोग रहे अब कोहबर में लेके गई, कोहबर में ले गई अपन नेक चार जौन होखेला उ कैलक। अब सब लोग देखी धीरे धीरे अपना घरे चल गई। अब पंडिताइन समझाव तरी उ लड़की के कि बेटी बेंग हमार गलती कैले बा, उतना समझदार बा उ बेंग बा, तू तो समझदार बाड़ू कि तू हमरा भाई के घरे चल जा, तिलक हमरा भतीजा के नेवर्ती चढ़ल बा, हर सामान भतीजा के नेवर्ती आइल बा, कि बेंग कूद गइलक ह उसे बुरा ना मानल जाला कि तू समझदार बाड़ू, तू हमरा भाई के यहाँ चल, हम पहुँचा दी तहरा के। लेकिन देखी कहतर कि अम्मा जी हमरा कहीं नहीं खे जाए के, कि हमरा ला शिव गुरु ई बेंगे के भेजले बानी, कि हम ई बेंगे के देख के हम अपन दिन पार लगा ले हब। और बड़ा सुंदर बात बा कि रउआ शिव गुरु के भक्त रहल बानी, और ई बेंग जौन बाड़े राउर बेटा इस शिव गुरु से मांगल हमें, शिव गुरु के दिहल हमें। और हम नैहर में शिष्या रहनी शिव गुरु के, कि बेंगे हमरा ला आइल बने, कि रउआ ये अम्मा जी परेशान मत होखी, कौनो दुख ना होई, राउर आदर भाव करम, संगे संगे रउआ बेटो के आदर भाव करम, कि हम कहीं ना जाई। अब देखिए दीदी शाम हो गई, शाम हो गई। लब पहला उन लोग के जब रात रहे, अब घर में लड़की रहली, शाम के बेंग घर में जाता रहे। शिव गुरु के महिमा देखी, चमत्कार देखी, आशीर्वाद कहूँ एकरा के कि वो बेंग के रूप में रहता रहे, बेंग रहता रहे और घर में जाता रहे। बेंग के जौन चमड़ा होखेला ओकरा में से खूब सुंदर एगो 18-20 बरस के लड़का निकलता रहे रात में। और ये सब चीज वो लड़की देखा तारी, लड़की जाना तारी कि शिव गुरु के महिमा हो और कुछ ना हो। अब देखिए वो आदमी के रूप में हमनी के जैसन अब ऐसन वेशभूषा में आके और लड़की लगे बाड़े। देखिए दीदी रात बीतल, अब सुबह उ बेंग का करता रहे कि वही खाल जौन रहे चमड़ा रहे वही में जाता रहे और फिर बेंग के रूप में आ जाता रहे। अब लड़की तो जान गई दीदी की ई बेंग के रूप में भले बाड़े, लेकिन ये होंगे आदमी। अब फिर सुबह जब होखता खाना बनावत रहली वो लड़की, सास रहली, वो पंडिताई रहली, कहली कि फिर से कहतरी कि ये बेटा हमार बात तू माना। कहतरी कि अम्मा जी रउआ झूठ ही परेशान बानी, कि रउआ जानो तनी कि हमार बेटा बेंग होंगे, कि ऐसा कुछ नहीं खे, उस सबके नजर में बेंग बाड़े, रउआ खातर बेंग बाड़े। लेकिन देखी शादी होके हम रात जौन सुता रहनी ना अम्मा जी, आ वही में से एगो 18-20-22 बरस के लड़का निकल के आ रात भर हमरा साथे रनी है, क्यों बेंग ना है। पंडिताइन हैरान कि अरे ई कैसे कहतरी क्यों बेंग ना है, जब से बेंगवा के देखा तनी हमरा हाथ में से निकलल बा तो बेंगे है, कि अचानक से इनका लड़का कैसे नजर आवता। कहली कि ये बाबू तू झूठ नहीं खूब बोलत नु। कहतरी कि अम्मा जी हम झूठ नहीं की बोलत, और रउआ देखे के बा तो आज के रात के इंतजार करी, रउआ छुप के रउआ देखम कि रात में बेंग कवना वेशभूषा में अइहे हमरा रूम में। पंडिताइन कहले कि ठीक बा बेटा। अब देखी खाना पीना बनाओ लोग, खाए लोग, दिन निकलल, रात भइल। अब फिर से उ लड़की रूम में बाड़ी, पहरा पे पंडिताइन रहली और बेंग जाता रहे छौकत। अब रूम में जाता रहे, खिड़की रहे जंगला, वही जैसे थोड़ा सा जगह रहे, वही जैसे पंडिताइन देखत रहली। अब जैसे गेट पे जाता रहे तो बेंग के जौन खाल रहे चमड़ा रहे वही जा रहता, आ वही में से एगो लड़का निकल के ए दुल्ही जौन रली लड़की रली उनका पास एगो फिर लड़का के रूप में आके लड़का बैठता रही। पंडिताइन देख के हैरान, पंडिताइन सोचा तारी मन में कि होई ना होई ई महादेव के आशीर्वाद बा, कि इहे हो सकता, काहे कि इंसान के बनावल ना हो। अब पंडिताइन सोचा तारी कि अच्छा हम आज बेंग तहरा के बतावतनी
कि हर टाइम तू छल कैले बड़ा हमरा साथे, लेकिन आज हम तहरा साथे करम। अब देखी पंडिताई उन्होंने से आवतारी आ गेट खोला तारी आ खाल जवन रहे खाल पकड़ो तारी और पुआरा बारा तारी वही आगे में जरा दे तारी। अब देखी लड़का परेशान हो गई, खाल तो जर गई, अब वो कहाँ जाई है, कथी में समय है। धीरे धीरे अब अड़ोस पड़ोस में बात फैल गई, सभी लोग आ गए। अब खाल तो रहे ना, बाद में पंडिताइन कहली कि ये बेटा तू बेग के रूप में रहला, ई दुल्हन अइली तो हम जननी, लेकिन तू आज तक हमरा से बतौला नहीं कि चला कोनो बात ना कोनो रूप में तो हमरा बेटा महादेव दिहनी कि तहरा के पाके हम धन्य हो गईनी। आ धन्य बाड़ी ये लड़की कि ए लड़की के कई बार समझौनी कि तू चल जाओ लड़का के पास, लेकिन कतहीं जाए के राजी ना रही है। अब सभी लोग अड़ोस पड़ोस में जान गए, सब लोग लागल आपस में बात करे कि महादेव के आशीर्वाद है, महादेव ई कर सकतनी, ई कोई नहीं कर सकत। अब वही में देखिए एगो गुरु बहिना रहली, कहली कि ये गुरु बहिना हम जान गनी महादेव के कृपा कि शिव गुरु रउआ के आखिर बेटा दे कैसे सकत रहे, बेटा दिहती तो सब लोग सोची कि पंडित जी तो मर गईनी, लेकिन पंडिताइन के लड़का भइल कैसे। यही से महादेव के कृपा से रउआ हाथ में गुलठी बना रहे और उसे बेंग पैदा हो गई, बेंग भइले, रउआ तन से भइले, रउआ हाथ से भइले, और उहे आज ई लड़का के रूप में भइल बड़े। सब लोग लागल हाथ जोड़े महादेव के गोहरावे कि हे महादेव राउर महिमा अपरंपार बा। तो देखिए दीदी, इहे रला बेंग के कहानी और शिव गुरु के कहानी आप सबके पसंद आयल होई तो लाइक कमेंट शेयर जरूर करम और हमरा कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखम। धन्यवाद।